இந்த மந்திரம் எழுத்து வடிவில் வாட்ஸ்அப் சேனல் மற்றும் ஃபேஸ்புக்கில் பதிவிடப்பட்டுள்ளது. மேலும் இம்மந்திரத்தின் முழு விளக்கம் தமிழிலும் மற்றும் இங்கிலீஷிலும் வெப்சைட் பேஜில் பதிவிடப்பட்டுள்ளது. அனைவரும் ஃபாலோ செய்து இலவசமாக பதிவிறக்கம் செய்து கொள்ளலாம். இதன் லிங்க்ஸ் அனைத்தும் டிஸ்கிரிப்ஷனில் கொடுக்கப்பட்டுள்ளது. देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति।
देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं
तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं
बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं
बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन
बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं
त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं
त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं
बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनसन्निभं
शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन शन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च
काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां च ऋषीणां
गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां स गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां
गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं देवानां स ऋषीणां च गुरुं काञ्चनशन्निभं बुद्धिपूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं